देख ले संगवारी हो, अरे जब भी कोनो मेर ले घूम के आबे घर में, घर में कोनो नहीं रहे, ना तो डोकरी रहे, ना तो बेटा रहे घर में। अउ बहू ल जानथव, बहू ल बिल्कुल कहीं ना कहीं काम जोखे होही डोकरी ह। तेकर ले चल खेत डहर जाके देखंव। अरे खेत में फेर कहूँ भेज दे होही करगा खने बर। चल जांव मैं ह। मोर खेती खार किंजर के आबे मन भौरा रे। मोर खेती खार रुम झुम मन भौरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मन भौरा रे, किंजर के आबे मन भौरा रे। संतोषी। काय हे बाबू? काय करथस बेटी? मेहा बाबू? हाँ। हमर ए कोठार के ना आमा फरे रहिस तेन ला खात रहेंव बाबू। आमा फरे तेन ला खात हाँ, ये अमली फरे रहिस तेन ला खात रहेंव। ए संतोषी। काय हे बाबू? तोला का का खाए के मन लगथे बेटी? मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे बाबू। अम्मट अम्मट खाए के मन लगथे बेटी? हाँ। अरे दादा रे, ओहो! काबर हाथ धरे? काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत हे। ए संतोषी। काय बाबू? अउ तोला का खाए के मन लगथे बेटी? मोला ना दूध दही खाए के मन लगथे बाबू। दूध दही खाए के मन लगथे? का पाए के बेटी? मोला अइसे बाबू। हाँ। मोला ना 3 महीना होगे बाबू, मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे, ओहो! काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत भाग दूहा। ए बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बतांव संगवारी हो। हाँ, डोकरी ल तो बताबे नी करंव मैं। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। अइसे बाबू? हाँ। ले का होही, चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाँ चल। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई छतिया ला। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई छतिया ला। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। ए संतोषी। हाँ बाबू। घर में रह रहा, खाना बना के रखबे, मैं कनिक ना बस्ती डहर ले घूम के आवत हवं। ले का होही बाबू? हाँ। हाँ। देख ले, मैं 1 साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हों, तभो कपाट लगे हे। समधी महाराज घर में हस जी? ए समधी महाराज, कोई नहीं का इखर घर में? बेटी संतोषी, देख संतोषी तो, वो। बड़ दिन म मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पार जाके देखंव मैं ह। ए लइका, संतोषी ल देखे हस का, मोर लइका ला? ए बाबू। अरे। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। ओ, खुशी रहा बेटा, कतना बेर होगे तुंहर दुआरी मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं अपन दुख ला काला बताहूँ बाबू, अगर दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ बेटा। ए दे लोटा के पानी ला दे हंव, तेला गोड़ नहीं धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। संतोषी। का हे बाबू? आज ए घर म तोला 10 साल होगे आए, अउ दुख के बात ल कहिथस बेटी। हाँ बाबू। आज 10 साल में तोला दुख नहीं परिस संतोषी। आज मैं एक साल ले तोला देखे बिगर मोर आँखी तरस गे रिहिसे। आज 10 साल के बाद ये घर म हाँ बाबू। न कोई फोन लगाओ, न आओ न जाओ मोर घर म। पता हे? हाँ बाबू। संतोषी बेटा। काय बाबू? तोर सास नहीं दिखे, ना हमर दमांद नहीं दिखे। हाँ बाबू। ना हमर समधी महाराज घला नहीं दिखे बेटी। संतोषी। बाबू, अइसा नाव मत ले बाबू। अरे, जब ए धरती में तैं ह जनम लेके आयस, त पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस, बड़ा सुग्घर नाव रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला तोर संग संगवारी मन घला लेथे बेटी। हाँ बाबू। अउ आज जब मैं ह तोला संतोषी नाव लेके पुकारत हों, तैं कहिथस, "अइसन नाव ला झन ले बाबू," कहिके। हाँ बाबू, मत ले बाबू। त मैं का नाव लेके पुकारंव बेटा तोला? अइसे बाबू, मोर सास मन ना मोर दूसर नाम रखे हे बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर का नाव रखे हे बेटा? मैं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। आज ले ना, उही नाव लेके महूँ तोला पुकारहूँ। संतोषी नहीं कहूँ। जेने तोर सास अउ जेने तोर ससुर मन कहत होही, हाँ बाबू। उही नाव लेके महूँ पुकारहूँ। अइसे बाबू। बता तो बेटा, तोला का नाम से पुकारथे? अगर वो नाम ला बताहूँ तोर हिरदय ले लिही बाबू। अरे, ये में हिरदय के का बात हे? जब महतारी समान तोर सास ह वो नाव लेके पुकारत होही, जिंदगी भर साथ निभाने वाला तोर जीवन साथी ह वो नाव लेके पुकारत होही, आज बाप से बढ़ के तोर ससुर ह वो नाव लेके पुकारत होही। मैं तो अपन गांव, अपन छोटे घर में रहने वाला, का वो नाव ला ले बर इनकार करहूं? आज ले मैं वो प्यारा नाव ला लेके पुकारहूं। मैं सुनना चाहत हूँ बेटा। अइसे बाबू। तोर कतका सुघर नाव रखे हे वो। ले सुन बाबू, मोला मोर सास मन मोला पूरा बांध के नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी, अइसे नहीं हो सके। ये तैं का नाव बताथस बेटा? जेन माँ बाप 9 महीना ले अपन ओदरा म बोहे रहिथे, जेन लइका ला जाने न पहिचाने रिश्ता में जोड़ के ओला दूसर के हाथ लगा देथे, तैं कहिथस मोला बांझ कहिथे, कहिथस। मोर करा ओतका क्षमता नहीं हे बेटी, जेन ए नाव ला मैं नहीं ले सकंव। अउ तो का ए धरती में जनम ले कोनो महतारी ह, कोनो बाप ह ओ नाव लेके नहीं पुकार सके, अपन बेटी ला कोई बांझ नहीं कहि सके बेटा। हाँ बाबू, मोला तो तरिया लगे न नंदिया लगे बाबू, हर हमेशा बाबू बांझ बांझ कहिके चिल्लाथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतिस बाबू, ए आज तुरंत जर बर के राख हो जतिस बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। का होइस? आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे, तेखर कारण आज तोला हाँ बाबू। कुआं बउली नदिया नारा में आज तोला बांझ अउ रखठी कहिके तोर सास ह जगह जगह ताना बोली ठोसरा देवत हे ना, तभो तोला सुने लगही। 10 साल तो का, पूरा जनम जनम तक सुने लगही। एक बात बताओं बेटा। का बात हे बाबू? ये घर काखर हे? मोर ए बाबू। जिंदगी भर ये घर ह तोर ए। हाँ बाबू। ये घर ले तैं ह मरे निकल गे, पर मोर दुआरी में कहूँ भाग के झन आबे। अइसे बाबू? हाँ, आज तैं कहि देस बाबू, बाप के वचन ल निभाए बर तैयार हंव बाबू। लेकिन एक बात बताओं बेटा, मैं तोला लेगे ला, 2-4 दिन बर मैं लेगहूँ अपन घर। का होही ओकर बाद में पहुँचाए ला आ जाहूँ। हाँ बाबू। हमर समधी महाराज नहीं, तोर सास कहाँ बोला? ओ ह ना दुकान गे हे बाबू, आतेच होही हमर ससुर ह। मैं ह ओखर करा चर्चा करहूँ तोर बारे में, फिर 2-4 दिन बाद लेग जाहूँ बेटा। का होही बाबू? चल संगवारी, अरे बहू ला बता रहे मैं खाना बना के रखबे, अइसे कहिके खाना बना डरे होही, अउ देखत होही, चल जांव मैं घर डहर। अरे जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। मैं तोरे इंतजार करत रहेंव। कतेक बेर के पहुंचे हो भाई? ऐसे तैसे आधा घंटा हो गया। अउ सब बढ़िया? सब बढ़िया। बहुत दिन के बाद आए समधी महाराज। हाँ, खेती खार के मारे टाइम नहीं मिलत। अरे कइसे करबे, अभी उस समय छे वइसने। तुमन काबर नाराज हो भाई, मोर घर आओ जाओ। हमन काबर नाराज होबो समधी महाराज? न दमांद लइका घला नहीं जाए मोर घर। अभी कइसे करबे, अभी सब खेती बाड़ी काम चलत हवे, निंदई कोड़ई। समधी जी, ओए। आपसे निवेदन है हाथ जोड़ के। अरे का चीज बर हाथ जोड़थो भाई, हाथ जोड़े के जरूरत नहीं है। मैं अपन बेटी ल 2-4 दिन बर लेगहूँ कहिके आए हूँ। अच्छा, संतोषी बेटी ला? बस। वो तो बेटी कहाँ चाहे बेटा, मोर संतोषी तो है। वो तो एके झन हवे समधी महाराज, लेकिन एक ठन बात है समधी महाराज, तैं लेगहूँ अइसे कहिके बात ला बोल देस मोर करन। मैं एक एक चीज में तोर से 10 अंगरी के बिनय करत हवं समधी महाराज। तैं आज लेगहूँ कहत हस, मोर घर में ज्यादा नहीं, 2-3 दिन के काम हवे, दू-तीन दिन में मोर घर के काम ह करगस पूरा छटा जही। ओखर बाद चौथइया दिन में तैं अपन बेटी भर ल का, तोर बेटी के साथ में तोर दमांद ल मैं भेजहूं समधी महाराज। आज नहीं भेजत हे कि नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, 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 एमे नाराज वाले का बात हे समधी जी? जब मैं अपन बेटी ला अउ तुमन ला तुंहर दर्शन पाए बर एक-एक साल ले तरसेंव, हाँ। दू दिन अउ तरस जहूं। वो सही बात हे समधी महाराज। कोई बात नहीं समधी जी, तैं कहत हस, फेर बीच में मोर बेटी भर ह का जाही, नहीं जाए। मोर घर मोर दमांद अमरायल जाही। अमरायल जाही। दू दिन के रहवइया मोर घर चार दिन ला चार दिन रही समधी महाराज। मोर घर अउ अच्छा लगही। हाँ। कोई बात नहीं समधी जी। महाराज, गजब दिन में आज मोर घर में, घर में रहते हैं, मैं जात हूँ दुकान, शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हूँ, ओकर बाद दूनों समधी बैठ के पीबो। जल्दी आवे। मैं जल्दी जात हूँ। जल्दी बाबू। आवे। जल्दी। हाँ? बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला सबो पैक कर रहे, चल जाबो। कहाँ जाबे बेटा? तुंहर घर बाबू। संतोषी। का ये बाबू? आज मैं तोला नहीं लेग सकूं बेटी। काबर बाबू? ते तो अभी कहत रहिस ना बेटी तोला लेगे बर आए हंव अइसे कहिके। हाँ बेटी, लेकिन भाई अभी बताओ बेटा। बताबे तभे तो हमर ना, बाबू। हमर समधी महाराज किहिस। हाँ बाबू। तोर ससुर जी ह, मैं ओला केहेंव दू दिन बर अपन बेटी लेगहूं समधी महाराज, भेज देते सीसी के। त हाँ कहिथे बाबू। अभी दुए दिन के मोर खेती खार के काम बुता सकला जाही समधी महाराज, ओखर बाद तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े ल जाही किहिस, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। काबर बताओ बेटा? काहे बाबू? अरे एक तो तोर सास ह तोला ताना बोली ठोसरा देवत रहिथे। हाँ। आज कहूँ लेग जाहूँ जिद करके समधी महाराज करन, जब तैं वापस आबे तोर खून पी जाही तोर सास ह। एखर सेती बोझा नहीं करना चाहत हूँ बेटा। हाँ का होइस? बाबू। एक बात बता बेटा। का बात हे बाबू? मैं खाली जात हूँ लेकिन त ये मत सोचबे मोर बाप आज दुच्छा जात हे, आज संग में जाए रहते वैसे ही मत सोचबे। काबर? हाँ बाबू। दुए दिन के बात हे, हमर दमांद संग तैं आ जाए बेटा। हाँ बाबू। मैं जाहूँ संतोषी, अब नहीं रहूँ। ऐसे बाबू? हाँ बेटा। अउ ना? पाँव परत हँव बाबू। खुशी रह। ये घर ले तैं मरे निकलबे, तोर अर्थी भले निकले, तोर लाश भले निकले संतोषी, लेकिन नहीं भेजही तब भी से तैं मोर दुआरी भाग के नहीं आना हे तोला। हाँ बाबू। ठीक है बेटा। हाँ बाबू। चल बेटा, मैं जात हूँ। हाँ बाबू। ए दीदी। का हे बहिनी? हमर घर कोन आय रिहिसे? बाबूजी आय रिहिसे। बाबूजी आय रिहिसे त मोला नहीं देखाते दीदी। देख तो बहिनी, मैं तोला देखा के का करतेंव? तोला हमर सास का किहिसे, ओ महकथे, ओ बस्साथे, ओखर तीर म मत जाबे अइसे किहिस ना, ओखर वजह से ना मैं तोला नहीं बुलाय हँव बहिनी। देख दीदी, हाँ। आज मैं ओखर बात मानतेंव ना, त तोर तीर म नहीं आतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिसे? मोला लेगे बर आय रिहिसे। त तोला लेगे बर आय रिहिसे, त चल नहीं दे रहते दीदी। मैं तो जाए बर तैयार रहेंव बहिनी, लेकिन हमर ससुर का कहि दिस कि तोर बेटी भर ला लेके का करबे समधी। चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, ताहले मैं हा रुक गेंव। ले नहीं गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना एकदम सुंदर से चलाबो। हाँ बहिनी, तेही मेर रह ना, मैं पानी जात हँव। ते पानी बर जात हस दीदी? हाँ। अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हँव। देख तो बहिनी मत जा, अतका सुग्घर तोर चेहरा दिखत हे ना, तेने घाम म ना पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा त ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतना सुंदर कपड़ा पहिरे हस ना बहिनी, तो पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहूँ धो लेहूँ। त जाबे चे? हाँ। हाँ, ले जा त। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी लान रहेंव। लान रहेस बहिनी? हाँ। तही मेर बैठे रबे बहिनी, मैं ना तोर बर सुंदर असन खाना बना के रखत हँव बहिनी। हाँ। हाँ।